फरमाइश बाबू सब पूरा करेला। अरे हल्का में लगेला भले सब जिला तहरा के छोड़ देले बा जान तोहरा के देख मुंह मोर लेले बा। अरे ऐसे जानी बोला बाबू कुछ दिन के बाद हो बुझाए लागी। हमरा जिला के जे लाग जाई मोहर करे जाहो सोहर गवाए लागी। हमरा जिला के जे लाग जाई मोहर करे जाहो सोहर गवाए लागी। बुझले म्यूजिक बाय सिमरन सिंह, साई आरती रिकॉर्डिंग स्टूडियो लालगंज वैशाली। सरोज सवरिया राइटर सुन पराकाश लागी जब झटका हमर देखब आकाश। हर कुछ बुझाई